अज्ज में तुं'दे गी आज्ञाकारी ते आत्म संयम दे बारे च गल्ल करना चांह्दी आं। दिक्खो, जेह्ड़े लोकी सच्ची उत्साहित हैन, में उ'नें गी अनुशासन ते आत्म नियंत्रण दे बारे च उत्साहित होने दी चुनौती दिंदी ही। कि'यां कि सच्च ऐ कि मिगी आज्ञाकारी लोकी प्यारे हन। पता ऐ, आत्म नियंत्रण ते अनुशासन दे बगैर तुस कदें ओहो जेह् निं बनी पांगे जि'यां तुस बनना चांह्दे ओ, ना ओहो मनुक्ख बनगे जि'यां तुस गलांदे ओ कि तुं'दे गी बनना ऐ। असां च अनुशासन ते आत्म संयम के, कि'यां कि ओह् आत्मा दे फल हन, ओह् असां च इक बीए दे रूपै च होंदे हन। ते अस उ'नें गी जिन्ना ज्यादा इस्तेमाल करदे हां, ओह् उन्ने विकसत होंदे हन, उन्ने ही बधदे हन। तुसां सारेआं च मसल्स ते मांसपेशियां होंदियां हन, पर अस अपनियां मांसपेशियां गी मूव निं करी सकदे, कैंह् कि ओह् हल्ले निक्के जेह् बीज होंदे हन। असां गी उ'नें पर कम्म करना होंदा ऐ, उ'नें गी इस्तेमाल करना होंदा ऐ। जिसलै में लगभग 4.5 साल पैह्ले व्यायाम करना शुरू कीता हा, मेरी मांसपेशियां ओह्दे कारण दृढ़ होई गेइयां हियां, जेह्ड़ा में इत्थै मंच उप्पर करदी हां, पर ओह् एहो जिहियां निं ही जिन्ना उप्पर गर्व कीता जाई सके। 4 म्हीने होए मिगी व्यायाम करदे होए, ते में इक दिन बैठी होई ही ते अपनी लत्तें दा पिछला हिस्सा मलने दी कोशश कीती ते मिगी इक गुम्मड़ लब्भेआ। में सोचेआ, कुतै डरे दी गल्ल तां निं ऐ। में थोह्ड़ा घबराई, कन्नै में दूई लत्त जानी के, ते उस्सी बी गुम्मड़ हा। अचानक मिगी विचार आया कि ओह्, एह् तां मांसपेशी ऐ। असल च इन्नी बड्डियां मांसपेशी ही कि उसी मसूस कीता जाई सकदा हा। दिक्खो, असां च आत्म संयम दा फल होंदा ऐ, पर अस उसदा इस्तेमाल करन दे आदी निं होंदे। तुस शायद अपनियां भावनावां दे सामने घुटने टेकने दे ज्यादा आदी हन। क्या इत्थै कोई है जिसी अपनियां भावनावां दे सामने झुकने दा प्रलोभन होंदा ऐ? जां तुस शायद अपने विचारां जां इच्छावां दे सामने झुकदे हन? अस जो चांह्दे हन, सोचदे हन ते मसूस करदे आं, ओह् असां दा जीव होंदा ऐ। बाइबल जिसलै असां दे शरीर दे बारै गल्ल करदी ऐ, ओह् जीवन यानी भावनावां, इच्छावां, विचारां दे मेल दी गल्ल करदी ऐ। पर असां गी आत्मा दा मार्गदर्शन लैना ऐ। असां गी अपने विचारां, अपनी इच्छावां ते भावनावां दा मार्गदर्शन निं लैना ऐ, बल्कि असां गी आत्मा दा मार्गदर्शन लैना ऐ। जे में तुसां गी पुच्छां कि किन्ने सोचदे हन कि ईश्वर दी आज्ञाकारी करना अति म्हत्तवपूर्ण ऐ, ते किन्ने गलांगे? पता ऐ, ओह्दे लेई आत्म संयम जरूरी ऐ, कि'यां कि ओह् सब जेह्ड़ा प्रभु असां गी करने गी गलांदे हन, ओह् एहो जेहा निं होंदा जिसी सुनी के अस गलांदे हन, "ओ, में प्रतिज्ञा करे करदी ही कि तुस कदी मिगी।" एह् करने दी इच्छा होंदी ऐ कि ओह् करने आह्ले होंदे हन, तां तुस ईश्वर कन्नै सुनदे ओ, जेह्ड़े ओह् काफी वक्तों कहने दी कोशिश करे करदे होंदे हन। आत्म संयम दी लोड़ होंदी ऐ उसी बेल्ले रुकन दे लेई ते अपने शरीर गी तमाशा करन दे लेई, पर तुस फिरी बी ईश्वर दी आज्ञाकारी करदे ओ। पता ऐ, जिसलै अस शरीर गी ओह् नेईं दिंदे जेह्ड़ा ओह् चांह्दा ऐ, ओह् निराश होंदा ऐ, ओह् खिंझदा ऐ, अपने उप्पर रैह्म करदा ऐ। केई बारी असां दा शरीर सच्ची बड़ा क्रोधित ते परेशान होंदा ऐ। असां गी एह् सिक्खना ऐ कि इन्ना चों किश बी म्हत्तवपूर्ण नेईं ऐ। असां दे संपूर्ण जीवना च सब तो म्हत्तवपूर्ण गल्ल ऐ कि अस ईश्वर दी तत्काल पूर्ण आज्ञाकारी करना सिक्खिए। हुन में निडर होई के एह् गलांगी कि इत्थै बैठे किश लोकां दियां परेशानियां दा, सारेआं दी नेईं। में कुसै आह्ले पासै इशारा निं करे करदी। मिगी पता ऐ कि तुसां चों इन्ने किश प्रशंसनीय हन जिंदी अस कल्पना बी निं करी सकदे। मिगी विश्वास ऐ कि तुस इत्थै आई के ओह्दे बारे च पाठ पढ़ाई सकदे ओ, पर इत्थै किश होर एहो जेह् होङन जिन्हां गी शायद मेरे तो एह् सुनन दी लोड़ ऐ। ते शायद टीवी दे विच किश दर्शक हन, तुसां चों केइयां गी परेशानियां खाल्ली आज्ञाकारी कन्नै पैदा होइयां हन। तुं'दे गी पता ऐ कि तुं'दे गी किश कम्म नेईं करना चांह्दे, पर तुसां गी ओह् करने होंदे हन। उं'दे लेई ब्हान्ने बनांदे रौंह्दे ओ। तां एह् शतान दे लेई द्वार खोलदा ऐ। पर भैन, में शतान दा सामना करे करदी हां ते उसी हुन इत्थों नट्ठना होग। याकूब 4:7-1 पर तुं'दे गी पता ऐ, वचन असल च एह् निं गलांदा, तुस अद्धा वचन दोहरावा दे ओ। ओह् असल च गलांदा ऐ, ईश्वर दे अधीन होई जाओ ते अधीन होई जाओ ते शतान दा सामना करो ते ओह् तुं'दे कोलों नट्ठी जांग। अस अवज्ञाकारी करी के ओह्दे बाद जिसलै शतान तंग करदा ऐ, तां तक फटकारदी ही, जिसलै तक मेरा गला निं ब्होई जंदा हा, ते मेरे च इक बी चंगी फटकार निं बचदी ही। में 10 दे दशक च एहो जेहा करदी ही, जिसलै हर जगह उप्पर स्थान शिविर हुंदे ते बहुती जियां सभावां होंदियां हन। आत्मिक युद्ध ते प्रार्थना दे जरिए युद्ध करी के किलेआं गी ढाई देने उप्पर में सच गलांदी आं कि शतान उप्पर इन्ना करलाई कि मेरी आवाज निं बची, पर मिगी आज्ञाकारी बनन दी लोड़ ही। कदें ध्यान दित्ता ऐ कि यीशु गी शतान तो बहुती परेशानी निं हुंदी ही? ओह् कदें उस पर चीखदे चिल्लांदे निं हे। यीशु आए, शतान ने गलाया, "कि'यां?" कि'यां कि ओह् पूर्ण आज्ञाकारी है। ओह् ईश्वर दी मौजूदगी च चलदे हन। पर शतान ने गलाया, "ओह।" ओह् शांति च रौंह्दे हन। असेंगी ईश्वर दी तत्काल आज्ञाकारी करना सिक्खना है। में किश सवालां दे कन्नै शुरू करना चांह्दी आं। तुं'दे कोल हल्ले बी किन्नियां चीजां हन जेह्ड़ियां ईश्वर ने देई देने लेई गलाया ऐ? हुन तुस सुनी सकदे ओ। में गलाया, सुनी सकदे ओ? मिगी ओह् प्यारा ऐ, कुस तो पता लगदा ऐ, ओह् पोल खोलदा ऐ। में फिरी गलांगी, तुं'दे कोल हल्ले बी किन्नियां एहो जिहियां चीजां न जिन्ना कि ईश्वर ने तुं'दे गी देने आस्तै गलाया ऐ? ओह् एहो जेही कोई चीज होई सकदी ऐ जेह्ड़ी तुसां सालां तो इस्तेमाल निं कीती ऐ ते तुसां सुनेआ ऐ कि कुसै गी ओह्दी लोड़ ऐ। ते तुसां तत्काल ईश्वर दी आज्ञा दा पालन कीता हा, पर तुस ओह्दी बजाए सोचेआ हा, "पर मिगी कुसै दिन एह्दी लोड़ पेई सकदी ऐ।" इस करियै हुन ओह् कुदरे पेदा ऐ, धूलें ने भरेआ होआ। इस पक्ष च जिस च असेंगी तत्काल पूर्ण आज्ञाकारी करने सिक्खने दी लोड़ ऐ, एह् ऐ कि असेंगी ओह् देना चाहिदा ऐ जेह्ड़ा ईश्वर असेंगी देने आस्तै गलांदे हन। में तुं'दे गी इक क्हानी दसगी जेह्ड़ी इस पक्ष च तुं'दी मदद करगी। दिक्खा, में मनदी आं कि असां दे कोल जो बी ऐ, चाहे ओह् पैसा जां चीजां, जे उन्हां पर असां दे लेई ईश्वर दा अभिषेक निं हुंदा, तां उन्हां तो असां गी शीश निं लभदी ऐ। सो इक बारी जिसलै ईश्वर तुं'दे गी गलान ते तुसां गी एह् कहने च, मेरा मतलब एह् निं ऐ कि तुस हर बेल्लै अवाजां सुनगे, बल्कि तुस दिलै च जानी लैंदे ओ। दिक्खो, अस लोकी मसीह आं, असां च ईश्वर दा प्रेम हुंदा ऐ। मेरा मतलब ऐ, मामूली बुद्धि असां गी गलांदी ऐ कि जे तुसां दे कोल चार स्वेटर हैन, तां कुसै गी ठंड लग्गी, तां तुस अपनी अलमारी तो किश कड्ढी के उन्हां गी देना चाहिदा ऐ, ते तुं'दे गी एह् समझने दे लेई ज्ञानी होने दी लोड़ नेईं ऐ। ईश्वर असां दे विश्वास दे आज्ञाकारी ते स्तर गी इक इस तरह कन्नै परखदे हन कि असां गी एहो जिहियां चीजां देने गी गलांदे हन जिन्हां कन्नै अस जुड़े दे हुंदे आं। असां गी अपनी चीजां कन्नै मोह त्यागना सिक्खना ऐ। असां गी चीजां गी कस्सी के निं फड़ना ऐ ते समझना ऐ कि अस ईश्वर दे प्रबंधक आं, कुसै चीज दे मालिक नेईं आं। चंगा होंग जे तुस तालियां बजाओ कन्नै, कि'यां कि एह् सच्च ऐ। एह् जरूरी नेईं ऐ कि ईश्वर तुं'दे गी जो बी देने लेई गलान, पुराना घिस्सा पिट्टेआ ऐ ते तुं'दे कुसै कम्मै दा ना होए। केई बारी ओह् तुं'दे गी एहो जिहियां चीजां देने गी गलांगे जेह्ड़ियां तुसां गी चंगियां लगदियां होन, ते केई बारी ओह् कुसै एहो जेह् गी देने गी गलांगे जेह्ड़ा तुं'दे गी चंगा नेईं लगदा होए। आउच! ओ! उफ! एह् चंगा निं ऐ, मिगी इसी देना पेआ करदा ऐ। तुस चांह्दे ओ कि में कुसै गी एहो जेह् गी देआं जेह्ड़ा मिगी चंगा निं लगदा? ईश्वर जो असां गी बी करने गी गलांदे हन, उस कन्नै आखर च असां दा ही भला हुंदा ऐ। जे तुस इत्थों किज ना समझे, तां इक गल्ल ग्रहण करी ते जाओ। ते में चांह्गी कि तुस एह् समझी जाओ कि ईश्वर तुसां गी जो बी गलांदे हन, अपने वचन च जां पवित्र आत्मा दे जरिए संकेत देई के, जां फिर कोई प्रतीकात्मक शब्द होए जां बाइबल च लिखित वचन होए जां कोई आंतरिक ज्ञान, एहो जेहा वचन जेह्ड़ा तुस सिद्धा पवित्र आत्मा तो हासिल करदे ओ, ओह् खाली तुं'दी भलाई दे लेई हुंदा ऐ। ओह् शायद सौखा ना होए, ओह् शायद आरामदेह ना हो, ओह् शायद एह् जेहा किश होए जेह्ड़ा तुं'दे गी समझ ना आए जां विवेकपूर्ण ना लग्गे, पर इक बारी असां गी निस्संदेह पता होना ऐ कि ईश्वर हैन, फिर चंगा होंग कि अस बधी के ओह् कदम चुक्किए। क्योंकि एह् जेहा ना करने उप्पर अस खाली अपने गी ठगदे आं। सालां तक में एही हास्यजनक गल्ल सोचदी ही कि में हफ्ते भर जो चाहे करी सकदी ही, इतवारे गी गिरजे जाई करी सब माफ होई जंदा ऐ। मते लोक एह् जेहा सोचदे हन, पर ईश्वर दे असां दे जीवन दे लेई एह् प्लान नेईं ऐ। असां दी इक नियति ऐ कि अस यीशु मसीह दे रूप च बदली जाइए ते अस मसीह दे बनियै अपने सारे तौर तरीकेआं ने, असां च पवित्र आत्मा दा फल हुंदा ऐ बीज दे रूपै च, ते असां गी ईश्वर दे कन्नै कम्म करना हुंदा ऐ इस बीज गी विकसित करने आस्तै। उस गल्ल उप्पर मुड़दे आं जित्थै अस ओह् चीजां रखदे हन जेह्ड़ियां ईश्वर देने लेई गलांदे हन। मेरे कोल इक पत्थरां कन्नै जड़े दा इक ब्रेसलेट हा। पता ऐ, ओह् बहुता मैंह्गा निं हुंदा, पर हून याद निं में ओह् कित्थों लित्ता हा। मेरे विचार ते मिगी कुसै ने दित्ता हा, शायद डेविड ने। उस ब्रेसलेट दे उप्पर पत्थरां कन्नै इक बो बने दा हा ते मिगी ओह् बो बड़ा चंगा लग्गेआ हा। मिगी ओह् पाना बड़ा चंगा लगदा हा ते मिगी ओह् सच्ची मुच्ची बड़ा प्यारा हा। मिगी ओह् थोह्ड़ा बहुत नेईं, बहुता प्यारा हा, सचमुच। उन्हां दिनां असां दी भजन मंडली च इक कुड़ी आया करदी ही, तां मिगी मसूस हुंदा हा कि ईश्वर चांह्दे कि में उसी ओह् देई देआं, तां में उसी इक दिन देना चांह्दी ही। में ओह् रक्खना चांह्दी ही। ओह् कुड़ी सच्ची मुच्ची पतली ही, इस करी में गलाया, "ओह्दे हत्थ च ढिल्ला होंग, ओह् बड़ी निक्की ऐ, एह् उसदी बांह् तो डिग्गी जांग।" ते फिर ओह् ब्हान्ना बनाने दे बाद एह् जेहा हुंदा ऐ कि में उसी सारी सभावां च दिखदी, कन्नै मेरे कन्नै हर सभा च एहो जेहा हुंदा हा। You know, में उत्थै खलोई के सभां गी गलांदी कि उन्हां गी देना चाहिदा ऐ ते ईश्वर दी आज्ञा मन्ननी चाहिदी ऐ। ते ईश्वर मेरे कन्नै चुप चपाते ओह् ब्रेसलेट देने दे बारे च निपटे दे हे। ते उस तो बाद में ना देने दा इक होर ब्हान्ना सोचेआ। ओह्दी रंगत दे कन्नै सुनैह्री चंगा लग्गेआ, पर एह् चांदी दा ऐ, सो एह् ओह्दे कन्नै चंगा निं लग्गा। केह् कोई उन्ना अजीब ब्हान्ना बनाने दे बारे च जानदा ऐ जेह्ड़े अस बनांदे हन, ताकि ओह् करन तो बची जाइए जेह्ड़ा ईश्वर असां गी गलांदे हन करने आस्तै? केइयां दे जीवना च बड़ियां परेशानियां हन ते ओह् सोचदे हन कि एह् सब गल्लां छड्डो, असां तो कुसी म्हत्तवपूर्ण चीज दे बारे च गल्ल करो। दिक्खो, जे अस निक्की गल्लां च आज्ञाकारी निं सिखगे ते अस कदी बड्डियां गल्लां च आज्ञाकारी निं बनगे। ईश्वर निक्कियां चीजां तो बड्डियां चीजां आस्तै प्रशिक्षण दिंदे हन, इस करी के आपूं गी बहलाओ मत ते एह् सोचियै कि तुं'दे जीवना दी निक्कियां गल्लां म्हत्तवपूर्ण नेईं हन, कि'यां कि ईश्वर गी निक्कियां गल्लां दी बड़ी परवाह ऐ। एह् ना सोचो कि खाली इस करी के तुस एहो जे करे करदे हो कि कोई दिक्खे दा निं ऐ ते फर्क निं पौंदा। ईश्वर हमेशा दिक्खे करदे हुंदे हन, सच्ची मुच्ची दिक्खे करदे हुंदे हन। इस करी के मिगी किश वक्त लग्गेआ, पर में आखिरकार अनिच्छा कन्नै उसी ओह् ब्रेसलेट देई दित्ता। बेशक इसी मते साल होई गे हन ते में दिक्खेआ कि बहुते दिखावा बी कीता हा, पर लो, ईश्वर ने मिगी तुं'दे गी देने आस्तै गलाया है। मेरे लेई सच्ची-मुच्ची एह् वरदान है, कि'यां कि मिगी बड़ा प्यारा है, पर में चांह्दी आं कि तुस जानी लो कि तुस मिगी किन्ने चंगे लगदे ओ, बगैरा बगैरा। ते में उसी ब्रेसलेट देई दित्ता। ओह्दे बाद जिसलै बी, पता ऐ, दरअसल ब्रेसलेट दी गल्ल निं ऐ। एह् नेईं ऐ कि ईश्वर चीजां खोना चांह्दे हन, बल्कि एह् ऐ कि ईश्वर लोकां गी सीश देना चांह्दे हन ते उसी ब्रेसलेट दी लोड़ निं ही। उसी ओह्दी लोड़ ही कि ओह्दे पासै थोह्ड़ा ध्यान दित्ता जंदा ते उसदे लेई किश करदी, ते बहुती बारी ओह् खास गल्ल निं हुंदी, बल्कि एह् कि ईश्वर उस वस्तु गी इस्तेमाल करदे हन अपने प्रेम दे बारे च दस्सन दे लेई। ईश्वर चीजां दे जरिए लोकां गी प्रेम दसदे हन। केह् तुसां सुनेआ ऐ कि ईश्वर चीजां दे जरिए लोकां गी प्रेम दसदे हन? सारेआं गी उपहार चंगे लगदे हन। तुस चाहे जो बी ओ, तुं'दे गी बी उपहार चंगे लगदे हन। सो ओह् ब्रेसलेट पान लगी ते में उसी सभावां च दिखदी। ते में निक्कियां निक्कियां गल्लां करदी रेही कि एह् जि'यां कि वाह्, एह् बड़ा प्यारा ब्रेसलेट ऐ, कन्नै शायद मिगी उम्मीद ऐ ते कि एह् चंगा लग्गेआ होंग, है ना? सब तो म्हत्तवपूर्ण गल्ल एह् ऐ कि उन्नी आखिर च गलाया, "मिगी अनुभव हुंदा ऐ कि ईश्वर चांह्दे हन कि में इसी तुं'दे गी देई देआं वापस।" तां में सोचेआ, बेशक, ओह् चांह्दे हन। पर उ'नें सुनो, जेह्ड़ा में गलाना चांह्दी आं कि ओह् मेरे लेई इक सबक हा, ते मिगी सच्ची-मुच्ची विश्वास ऐ कि ईश्वर ने इस सारे दा बंदोबस्त कीता हा मिगी सखाने आस्तै। में ओह् ब्रेसलेट घरै गी लेई गेई ते में उसी अपनी दराजे च रक्खी दित्ता, तां अज्ज तक उत्थै पेदा ऐ। तां इस गल्ल गी तकरीबन 10-15 साल होई गे हन। में उसी हमेशा इक यादगार दे तौर उप्पर रखगी, क्योंकि ओह्दे बाद जिसलै बी में ओह् कड़ा पान दी कोशश करदी, ओह् मिगी चंगा ना लगदा। में उसी पांदी तां मिगी ठीक निं लगदा। में सोचदी, "इस च बिल्कुल चमक निं ऐ, मिगी एह् चंगा निं लगदा।" में उसी पांदी कन्नै ओह् ठीक निं लगदा। में सोचदी, "इस च चमक ही निं ऐ, मिगी एह् चंगा निं लगदा हुन।" ईश्वर ने मिगी एह् सबक सखाया कि इक बारी में तिक्की कोई चीज देने आस्तै गलाया, उस पर तुं'दा अभिषेक निं हुंदा, उस पर आइंदा तुं'दे लेई अभिषेक निं हुंदा। जे तुस उसी रखदे, तां फिरी ओह्दा नंद निं लेई सकदे। ते में इत्थै तक गलाई सकदी आं कि जे ईश्वर तुं'दे गी आर्थिक रूपे ने किश देने गी गलाए दे हन, तां तुस नेईं दिंदे, ते इस गल्ल दी संभावना ऐ पूरी-पूरी कि शतान तुं'दे तो छिन्नी लैंग। बाइबल दे मताबक जे अस ईश्वर गी देने च आज्ञाकारी करिये, तां ओह् शत्रु गी फटकारगा। शत्रु दे असां दे पिच्छें आन दे केई कारण हुंदे हन, ते ओह् असां दे पिच्छें आंदा ऐ जिसलै अस किश चंगा करै दे हुंदे हन, ते तां जिसलै ओह् अस किश भैड़ा करै करदे हुंदे हन। केई बारी एह् समझना औखा हुंदा ऐ कि अस स्हेई करा दे आं कि गलत, पर इन्ने मूर्ख ना बनो कि ईश्वर कोल एह् जानने दी कोशिश ना करो कि केह् एहो जेहा किश है जेह्ड़ा में समझी निं पावा दा? क्या एहो जेहा किश है जेह्ड़ा मिगी दिक्खना चाहिदा ऐ? जे में पुच्छां कि तुसां चों किन्नेआं दे जीवना च एहो जेहा इक जां अनेक पक्ष है जित्थै तुस जानदे ओ कि तुस ईश्वर दी अवज्ञाकारी करै करदे ओ? इत्थों बैठे लोकी तुं'दे कोलों ज्यादा ईमानदार हन। में तुं'दे गी हत्थ चुक्कने दे लेई निं आखेआ ऐ, पर अद्धे लोकां ने अपने हत्थ चुक्की लेते हन, ज्यादा ईमानदार हन। में उ'नें गी हत्थ चुक्कने आस्तै गलाया बी निं ऐ, पर उ'नें चुक्की लेता ऐ। चंगा, हुन मेरे कोल दिक्खो। मिगी अपनी मां आह्ली कुर्सी पर बेही के गल्ल करन देओ। एह् बहुता अटपटा जेहा हुंदा ऐ, कि'यां कि तुं'दे गी शांति निं हुंदी जिसलै तुस एहो जेहा करदे ओ। तुस दोशी मसूस करदे ओ। मिगी पता ऐ, मिगी पता ऐ, में करदी हां। में तुं'दे गी एहो जेही कुसै चीज दे बारै गल्ल निं करै करदी जि'दा मिगी बड़ा अनुभव ऐ। में करदी रेही बहुते समें तक। पर में तुसां गी ओह् करना बंद करने गी गलांगी, कि'यां कि ईश्वर दे कोल तुं'दे लेई बहुता ज्यादा ऐ। उं'दे कोल ज्यादा शांति ऐ, ज्यादा नंद ऐ, ज्यादा शक्ति ऐ, अधिकार ऐ, अभिषेक ऐ, ज्यादा शीशां न। असां दे ईश्वर पर्याप्त ते ज्यादा ते ईश्वर हन। ओह् मक्खी चूस नेईं, शैहनशाह हन। पर असां दे जीवन च जो हुंदा ऐ, ओह्दा सिद्धा रिश्ता असां दी आज्ञाकारी दे स्तर तो हुंदा ऐ। असां दे मोक्ष गी यीशु दे लेई दे जरिए खरीदेआ गेआ ऐ, पर ईश्वर असां गी परखदे हन। ओह् असां गी थोह्ड़े दी जिम्मेदारी दिंदे हन ते किश वक्त दे लेई उसी स्तर उप्पर रैह्ने दिंदे हन ते असां गी परखदे हन। जे अस आज्ञाकारी हुंदे हन ते इस पक्ष च ईश्वर दी आज्ञा मन्नना सिखदे हां, तां असां दी थोह्ड़ी तरक्की हुंदी ऐ। ओह्दे बाद किश सोचो, अज्ज इत्थै एहो जेह् किन्ने लोकी होङन जेह्ड़े कुसै तो गुस्से होन? तुस लोकी बड़े ईमानदार ओ। में तुसां गी हत्थ चुक्कने गी आखेआ निं करदी, तां बी तुस चुक्के करदे ओ। बाइबल च लिखेआ ऐ कि सूरज गी अपने क्रोध उप्पर डुब्बने ना देओ, शैतान गी अपने जीवन च पैर ना रखने देओ। लिखेआ ऐ कि लोकां गी माफ करो, कन्नै शैतान तुं'दे उप्पर हावी ना होई सके। तुस विश्वास च प्रार्थना करो ते ईश्वर कोलों ओह् मंगो जेह्दी तुं'दे गी इच्छा ते लोड़ ऐ। पर जे तुं'दे मनै च कुसै दे खलाफ किश होए, तां उसी भुलाई देओ, छड़ी देओ, ताकि तुं'दा सुर्गीय पिता बी तुं'दे पापां दे अपराधां गी माफ करी सके। ईश्वर लोकां दे लेई उन्हां गी माफ करने गी गलांदे हन। माफ ना करियै तुस अपने गी कैद करदे हो ते एहो जेहा केई हजारां लोकी हन जेह्ड़े बेशक गिरजे जंदे हन, प्रभु ने प्रेम करदे हन, पर पता ऐ, ईश्वर गी प्रेम करने दे स्तर हुंदे हन। तुस ईश्वर कन्नै जिन्ना चाहो नेड़े होई सकदे ओ, पर तुं'दा उं'दे कन्नै बहुते दूर दा रिश्ता बी होई सकदा ऐ, कि'यां कि तुसां दे उं'दे बिच सारा कूड़ा हुंदा ऐ, जेह्ड़ा तुं'दे गी, उन्हां गी परेशान करदा ऐ। अज्ज में तुं'दे गी एह् समझने दे लेई प्रोत्साहित करदी आं कि आज्ञाकारी सब तो वधिया कम्म ऐ जेह्ड़ा तुस अपने लेई करी सकदे हो। ते ईश्वर दे कन्नै तुं'दी चाल च एहो जेही तरक्की दवांगा जि'यां होर कुछ नेईं दवाई सकदा। ते चाहे तुं'दे गी उस तो किश बी हासल निं होने आह्ला होए, तुं'दे गी फिरी बी ईश्वर दे श्रद्धायुक्त डर दे आदर दे कारण ओह् करना चाहिदा ऐ जेह्ड़ा ईश्वर ने गलाया ऐ, ओह् करो। सो में करगा। ईश्वर ने गलाया, "एह् करो तां करो।" कन्नै, पर जॉयस, एह् औखा ऐ। में अज्ज गलाया हा, असें गी औखे दे लेई अभिषेक ऐ। केह् तुस सुनेआ ऐ? ईश्वर दे लेई किश बी औखा निं हुंदा ऐ। ओह् तुं'दे अंदर रौंह्दे हन। ओह् तुं'दे गी जो बी करने आस्तै गलांदे हन, ओह् तुं'दे जरिए करगे ते तुस उन्हां उप्पर ओह् करन दे लेई विश्वास करगे। है ना? तुं'दे गी औखे दे लेई अभिषेक ऐ। कायर ते कमजोर बनना बंद करो। एह् ना गलाओ कि एह् औखा ऐ। सच्ची मुच्ची औखा ऐ। असें गी औखे दे लेई अभिषेक ऐ। तुस एहो जिहियां किन्नियां चीजां आस्तै किश्तां भरे दे ओ जेह्ड़ियां ईश्वर ने लेने तो मना कीता हा? तीर निशाने पर लग्गेआ। जिसलै में गलांदी आं कि ईश्वर ने तुं'दे गी खरीदने गी मना कीता ऐ, तां मेरा मतलब एह् नेईं कि तुसां गी ओहो जिहियां आवाजां सुनाई देङन, बल्कि एह् कि तुसां गी आंतरिक ज्ञान होन। बुद्धिमानी गलांदी ऐ कि एह् ना खरीदो। तुस अपनी भावनावां दे आवेश च आंदे ओ ते भावनावां च बेही के क्रेडिट कार्ड कन्नै चीजां खरीदी के अपने घरै गी लेई औंदे ओ। कन्नै चंगी बी निं लगदी हुन। पर देरी होई गेई ऐ, हुन एह् बी निं जानदे कि ओह् कुत्थें हन। ते तुं'दे गी 3 साल्लां तक किश्तां भरनियां पौंदियां न, तां तुस शतान गी फटकारदे ओ। शतान दोशी निं हुंदा ऐ, तुस हुंदे ओ। किश चीजां हन जि'दे लेई असां गी शतान गी दोश देना चाहिदा ऐ, पर इक एहो जेही कताब पढ़ा दी ही जिस च उन्हां बक्खरे-बक्खरे क्रूजां दी गल्ल कीती ही जेह्ड़े असां गी सैह्न करने पौंदे हन, ते एह् बक्खरे-बक्खरे लोकां दे लेई बक्खरियां चीजां क्रूज दे आंगर हुंदियां हन। लिखेआ ऐ कि अय्यूब दे लेई ओह् शतान हा, शतान उसी परेशान करन दी कोशिश करे करदा हा। ओह् ख्याति होई सकदी ऐ कुसै आस्तै, कन्नै कुसै आस्तै पैसे होई सकदे हन, जां कोई होर बंदा होई सकदा ऐ जेह्ड़ा कि जी दा जंजाल बनी जंदा ऐ। पर उन्हां ने बाइबल दे केई लोकां आह्ले पासै ते एह् गल्ल आखी ही कि उं'दा क्रूस क्या हा। लिखेआ हा, "याकूब दा क्रूस, उसदा याकूबपन हा।" में समझी सकदी आं, कि'यां कि मेरा सब तो बड़ा क्रूस हा मेरा जॉयसपन। चलो, में बी तुसां कन्नै गल्ल करे करदी आं। तुसां चों किश आपे अपना क्रूस ऐ, तुआकी दूआ क्रूस आह्नने दी लोड़ निं ऐ। मिगी तुं'दे ने प्रेम ऐ। प्रेम ऐ, प्रेम ऐ। में तुं'दे कन्नै इन्ना प्रेम करदी आं कि तुसां कन्नै सच बोलने गी त्यार आं, ताकि तुं'दे गी मदद लब्भे। में एह् दस्सना चांह्दी आं कि यीशु इस करी के असां लेई निं मरे कि अस निराश होइये। उन्नै गलाया, "में तिकी अपनी सारी खास सांति दे करदा हां, ना कि चोर कुसै होर कम्मै दे लेई नेईं, पर खाली चोरी करन ते घात करने लेई ते नश्ट करने गी औंदा ऐ। में इस करी के आया हां कि ओह् जीवन पाए ते बहुतायत च पान, कन्नै इन्ना ज्यादा कि ओह् बहुत ज्यादा होए।" असां सारें गी अपने जीवन च संतुलन गी विकसित करन दी लोड़ ऐ। संतुलन बहुता जरूरी ऐ। ओह्दा मतलब ऐ कि सब किश पर्याप्त करना, किश बी बहुता जां ज्यादा ना करना। अज्ज अस चार ऑडियो सीडी दी कड़ी पेश करे करदे हन, जिसी मंगवान दे लेई में तुं'दे गी चुनौती दिंदी आं। में एहो जेहा इस करी के कहा दी हां कि एह् विशे सुनी के बहुते लोकी गलांदे हन, "ओह्, मिगी एह् नेईं चाहिदा ऐ।" मेरे विचार कन्नै बड़े लोकी एह् करदे हन। शायद तुसां उन्हां च इक ओ जेह्ड़े एह् गलांदे हन, "में ओह् बनने दी कोशिश करे करदा करदा थक्की गेआ हां, जेह्ड़ा बाकी सारे मेरे कोलों चांह्दे हन। में बनेआ रौह्ना चांह्दा हां।" एह् सारे दोए मिली के तुं'दे जीवन गी बेहतर बनांग। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्ते, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।